ते दिन से पर्स धरे छोड़ दिसे। अब कोनो डाहन घूमे जाही ना त। मैं धरा या नहीं धरा, मोर मन। मन नहीं है, नहीं धरा, मोर मन। मन नहीं, कारण है संगवारी हो। मैगी मसाला हरे संगवारी, पास्ता मसाला एक बार ले रहे, अच्छा नहीं रही। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल सरस राजा सीजी व्लॉग में संगवारी हो। तो संगवारी हो, कैसे आप मन? आशा करत हव आप सब बने बने हो, स्वस्थ है, एकदम बढ़िया हो संगवारी हो। तो संगवारी हो, आज हरे नवरात्रि के पांचवा दिन हरे संगवारी हो, आज पंचमी हरे। अउ व्लॉग ए सेती नहीं आत रहिसे संगवारी हो, काबर कि अभी थोड़ा काम नाम में थोड़ा व्यस्त हो गया, ते वजह से अभी व्लॉग नहीं डाल पात हव मैं ह। अउ व्लॉग हवे संगवारी हो, नहीं ये ऐसे बात नहीं है, व्लॉग ऑलरेडी बने बुनाए हवे, बस मैं ह अपलोड ही नहीं करत हव, मतलब एडिटिंग भी हवे। अब काय नवरात्रि चलत है, ऐसे करके मैं ना जो पहली वाले वीडियो बनाए रहे ते थोड़ा दूसरे है, तेकर सेती अभी वो वाला नहीं डालत हव। जब नवरात्रि खत्म होही ना तब डालहूँ वो वाले व्लॉग ला। अउ एक दो ठो व्लॉग हवे अभी पेंडिंग में चलत है, मतलब कि अभी डालत नहीं है वो ला। अउ एती बर अभी वीडियो आही संगवारी हो, अभी बनाहूँ मैं ह। तो संगवारी हो, आप मन ह जेन जेन मन मोर चैनल में अभी नवा हो, जेन जेन मन मोर पहली बार अभी देखत हो, ते मन ह चैनल ला सब्सक्राइब कर लूहू अउ लाइक घलो कर दू, ठीक है। तो संगवारी हो, अभी बजत हे शाम के 6 बजे संगवारी हो, अउ अभी मैं व्लॉग ला चालू करत हव। कैसे बताओ ना संगवारी हो, एकदम व्लॉग बनाए के अभी मनेच नहीं करत एकदम। तेकर सेती ना अभी आज भी लेट से व्लॉग बनात हव। आज अभी खाना पीना बनाहूँ ऐसे करके, अउ अभी दुकान गे हे पति देव जी ह, आही तन फिर दिखाबो, बनाबो साथ में वीडियो, तो बताबो। ठीक है, ठीक, बने रहू व्लॉग में आप मन ह। अब एला देखो संगवारी हो, कैसे चाट चाट के शक्कर ला खवात हे। वहाँ दे। देखो संगवारी, पति देव का का लइसे ये दे। ये पास्ता, मैगी मसाला हरे। पास्ता अउ बचे तिही बना के खाबो कहिके आज पास्ता लाए संगवारी। चाय पत्ती खत्म हो गई, तो चाय पत्ती अउ बिस्कुट लाए परी बर। अउ ये हरे संगवारी हो मोर गुपचुप, गुपचुप लाए पति देव। पानी कतना सारा है देखो ना, मस्त। अब मैं बिना बताए लाए संगवारी। काय खाबे? पहले बोल, पहले बोल, बता काय खाबे? गुपचुप खाए बर रोवा संगवारी, पता है अब्बड़ फेवरेट है एकरो। रुक, देवत हव, देवत हव, रुक। ए ले। चखा। फेवरेट हरे संगवारी हो परी के। ए भी है गुपचुप ह, फेवरेट हो गए हे भी। अब इसने सूखा खाथस ना बेटा? चखा दे, खा दे, बता दे, खा दे। ये अच्छा लगत हे? कैसे लगत बेटा? ले, ऐसे ऐसे कर दे, ऐसे ऐसे कर दे, मस्त कहिके। कहना, कहना बेटा। का खाता बाबू? बिस्कुट। खा, खा, खा। गुपचुप ला खाए रहिस एक ठन ला, आधा खाइसे अउ आधा त खाबे नहीं करिस। बिस्कुट ला देखी तन उही ल मांग दिस, जाने दे कहिके। तेकर सेती है ना पक्कू, ना हंसू। ये देखो संगवारी हो, खट्टा पानी, एकदम प्योर खट्टा पानी। वो कैसे करत देखो ला मोगली ला। मसाला, मसाला झिल्ली में उल्टा आ गई जानी। हाँ। तो ऐसे करके नहीं वो, अरे वो तोपथे। हाँ, हाँ। जाने तो निकाले नहीं ऐसे। त मैं गुपचुप मन ह ये हो जाही कि नहीं? भुइयां मत रखना बेटा, गंदा हो। देख तो का फोड़ा। अरे, तोला कौन फोड़े का बाबू? मसाला भरो बेटा। अंगरी डाल के फोड़ दी दाई। वो वाले गुपचुप ला खा तोर बच्चा। खा। पापा। हाँ, पापा खाही का, तैं खा। खा ले बेटा, ले खा तो, ओकर चार बना देबे। बन गए। कौन खाई? खा के देखो। खा देख। फटाफट में डाल देते। डाल ना। डाल। डाल ले। देखा। हाँ, मैं खाहूँ। और रख ना कर। वो दे तौरावत देख तो ओकर जोंगा ला। नहीं, ऐसे करे बेटा। हाँ। कैसे पानी टेस्टी है? पानी मस्त तो सब मस्त। ओ दाऊ, ते खा ना रे, ते खा बोला, ते खा। वो बिस्कुट मन ला बीन तो। देखो संगवारी हो, हमर घर का बनात हन आज हमन ह पास्ता, अउ कितना सारा बनात हन। बस ओनली आज खाना में, रात के खाना में वो का खाबो रे? पास्ता, पास्ता। बस पास्ता खाबो। नो दाल, नो दाल, भात, साग, कुछ नहीं। कुछ नहीं। बस ओनली उतना है ना? पास्ता। ते जान, रंधैया मन जानथे संगवारी हो। ते कतना कन खाबे, तेन हिसाब से बोल कर। देखत हस। अतना मोर आय, अतना तोर, अतना पक्कू के आय। ठीक है। भाई, अब ते रांधत हस, ते जानबे गा, मोला काबर किथस, बता। जतने कन बचे सबो डाल देंगे। ज्यादा हो जाएगा सबो ह। बस। हो। मोर कोती काबर देखथस? आज तो तोरो लाय राय। बताओ संगवारी हो, आप मन ह जे खाथे तेकरो राय लेना भी तो जरूरी है। हाँ भाई, सगा सोदर के बात अलग होही, तो हमन ला कैसे पूछबे, त घर के आदमी ला पूछ सकते हैं, अउ अपन के आदमी ला तो ज्यादा स्पष्ट। यो, यो। चल देख, उधर मोर खोल दे, बंद। हाँ, त संगवारी। संगवारी, त संगवारी। तोला कहा था, तोला कहा था मोर संगवारी। संगवारी मतलब? पता है संगवारी हो, उतना बेर में हाँ, आज का होइस मोर साथ? बेंदा चाब दिस एला। जब मैं हाँ नहाए गे रहे त कपड़ा काचे हो न, त 2 घंटा नहाई संगवारी होए है। तो कभू कभू नहात हत, नहा लेकिन तो नहा संगवारी होता ना, एकर पैंट ला के धोए हत, तेमे में पैसा खुल गे रहिस ना जी। हाँ। अब मोर आदत है संगवारी हो, मैं हाँ जब भी संगवारी हो, मैं हाँ, मतलब, ओकर कपड़ा मन ला धोथव ना, त जेब मन ला चेक नहीं करव संगवारी हो, बस अइसने लेगथव, निरमा म घोरथव, अउ बस धोथव ही धोथव, काचथव ही काचथव, अइसनेच करथव मैं हाँ। त पैसा मन पूरा फिल करिस संगवारी हो, बताए। अउ सोचत हव, पर्स काबर नहीं धरे भैया, अइसे कहिके, त बता जी, आ तो एती बर, ते पर्स काबर नहीं धरे? मोर मन। चल बता, पर्स का नहीं धरे? मोर मन, मोर मन। मैं धरा या नहीं धरा, मोर मन। मन नहीं है, नहीं धरा, मोर मन। मन नहीं, कारण है संगवारी हो, बतावत नहीं है। कारण है, बतात नहीं है। मोर मन। बोल, का बेटा? वो पास्ता ल देख रही, तब मांगत है। का बेटा? पापा, वो सूखा देखी ना संगवारी, तो सूखा मा खाथे। उबले वाले देखथे, तो उबले वाले खाथे। हाँ ना जी, तो बता ना, तेरी बतावे, मैं बता दूँ। बता दे तो। हाँ, तो बताओ, तोरे संग रही हुई, कैसे बता? हाँ, मैं बतात हूँ संगवारी, मैं काबर नहीं धरे तेला। कहाँ गे रहे जी थे? गिरोत गे रहे थे, कहाँ गे रहे? नहीं जानो। बता, बता ना, बता ना। ये है ना संगवारी हो, गिरौदपुरी हरे, शायद गे रहिस हवे, तो वहाँ ना मेला बखत हरे। पहली ओला पास्ता दे तब बता। हाँ बेटा। हाँ, त संगवारी हो, ये गिरौदपुरी के मेला होत रहिस हे, तिंचा गे रहिस हे, अपन भाई भाभी मन संग गे रहिस हवे, तो वो टाइम पर्स धरत रहिस भाई, एकदम मस्त सेखी मारत रहे काजी। लाइन मारत रहे। हम का सेखी मार रहे? हाँ, त संगवारी हो, पर्स धरत रहिस हे, धरत रहिस, त वो समय यूज करत रहिस हवे, त मैं पैसा धरे रहिस हे, कतना कन धरे, एक आध 2000। 10 रुपया। हाँ, त वैसे संगवारी कतनो कन पैसा में धरे रहिस सब बेचारा हा। तहन चोरी हो गे ना, चोरी हो गे सब बेचारा पैसा। ते दिन से पर्स धरे छोड़ दिसे। अब कोनो डाहन घूमे जाही ना, त आधा पैसा ए जेब में, आधा पैसा ओ जेब में, अइसने धर के जाथे। ताकि एक जेब के चोरी भी हो जाही ना संगवारी हो, त एक जेब के पैसा कम से कम सुरक्षित तो रही हमर घर आए जाए बर, अइसे कहिके ना बेचारा संभाल के रखे अब। त संगवारी हो, बस उही वजह से अब पर्स नहीं धरे हे। अब बस इसने पैसा मन ला पूरा भाजी पाला कर डरथे एकदम भाई, अलकरच कर डरथे। अब जब से पर्स धरे के आदत छूटे मोर आए ला ना संगवारी हो, ये मैं कभी पर्स धरे देखेच नहीं है, बस इसने थैली में गोज नहीं और पूरा पैसा पूरा भाजी पाला हो जाथे, एकदम चिरकुटा जाथे। तैसे कर डरथे हालत ला पूरा पैसा कितना एक आगा तो बोल भी देता कि ते पैसा के एको कन इज्जते नहीं करा जैसे है कि। कैसे भी। अउ बस यही संगवारी हो। अउ अभी मैं पास्ता बनात हव, एक झन खाए जुड़ गे हे, अउ सिरवा घलो डरिस, अउ देर लगी। ये दे संगवारी हो, अभी उबालत हव पास्ता। कच्चा कच्चा खाथे, वही देख, मिर्ची है, वो देख तोला। उबले नहीं। चार ठन दे रहे हो, सिरा गे, खा डरिस, इतने पन हे ना जी। मैं निकाल लूँ ना, तो जान का। देख ते तो काम ला कर गा। जो चुने ल कहा था, ते मोला चुन ते बहनी। बस निकाल लूँ। हाँ, फूक, फूक, फूक। मैं काटत। स्टाइल थोड़ा दूसरा संगवारी हो, ये है पूरा पास्ता जम के, पहले आप लोग दिखा था। उबाल के हेरे ना ते पूरा जम ये दे। एमा डालबे तो मस्त दिखी। प्यार मोहब्बत से डालत हूँ मैं। ये दे, पूरा कटोरा के ये हो गई है, छीना हो गई। अगर सेव का देख कैसे हो गए तेला। बना संगवारी, एकदम मेहनत करके वो पति देव जी पास्ता बनात हे। बेचारा अब्बड़ हेल्प करथे संगवारी हो हमन, बहुत एकदम मस्त मस्त अच्छा पति मिले हमर एकदम। काबर हेल्प करूँ मैं? देख न पसीना पसीना हो गई, तब मोर लिए कितना मेहनत करत। कौन है? एलमा नहीं खावा? ते तहू खाबे, तहू मोरो लिए करत हस ना। वरना मोला बना के कहितेस ना। बना के ते? ठीक है, हाँ। हाँ। चल ना जी, मन नहीं रहिस आज। मन तो कौन दिन रहिथे? वाह, वो तो सही बात है। कोनो दिन तो नहीं रहा। मोर मन तो कोनो दिन नहीं रहा रांधे गढ़े बर। मोर मन काश ऐसे होते जी कि मस्त बस बैठ के मस्त कोनो रांध के देतिस तो बस खाए जाते, खाए जाते। वो हम बानी कर लेते डमरू सन। हैं? डमरू सन कौन शादी करी भाई? जबरन मोबाइल के रिचार्ज ला बढ़ा दिस ना। रानी ओमन ह। तो संगवारी, हमर पास्ता बन गे, बस सूखा बनाबे हे इसने। ठीक है, पहली परी बर हेरही संगवारी, बिना मिर्चा वाले। दे मसाला दे ना। हाँ। ये खराब कर दे बापू। मैगी मसाला हरे संगवारी, पास्ता मसाला एक बार ले रहे, अच्छा नहीं रही टेस्ट ना, तो एकर सेती हमन मैगी मसाला ही यूज करथन ना जी। और ये जो नॉर्मल मैगी पैकेट में थे, तेनो हरे भाई, ये अलग से मिलथे यहाँ। वो दे, मैगी मसाला के। बाई, बाई गो। हाँ, वो बोलना जी। पाँच ठो लेबे त एक ठन फ्री के गिरा देख ले। हाँ। पाँच ठो लेना चाहिए। एक आध बार लेके देखबे न, वैसे भी हम तो पास्ता खाते रहिथन जी। हाँ। 5 रुपये फायदा होही ना। सीटी बंद नहीं, बंद लगी। सीटी बंद डाल दे। खा ना बेटा, खा। ए? फुकवावत जावा संगवारी हो, मोर कर अब खावत जावा। तो चलो संगवारी हो, आज के व्लॉग बस यहीं तक रही। जय जोहार, जय छत्तीसगढ़, मिलथन नेक्स्ट व्लॉग में। टाटा कर दे। मया दुलार बनाए रखू संगवारी हो, अउ मोर चैनल ला सब्सक्राइब कर लू, नवा हो तेन मन ह, ठीक है। ठीक है।